ए बबुआ जी का स्मृति कुमारी भौजी देवी जी राउर भैया जी के नंबर रखले बानी तारा पले नहीं खे। ए जी हमरा लगे बा उ पुरान नंबर बा। हाँ वो बंद बतावता। हाँ हमर मोबाइलो खराब हो गइल बा। हाँ तनी अपन मोबाइलवा से लगा के हमके दी ना। ला ना हमारे फोन वाले लगाओ। ए बबुआ जी हाँ ई तो लॉक बा तंगुरिया वो तब न खुली। तो के महे अंगुरिया आगा से कि पाछा से। अरे आगे ही अंगुरिया वो न देखब तो हमरो मजा आइए भौजी। हाँ खुल गल नंबर बोली लिखा बोली 98 ठीक है 98 के 95 500 बैठ के हो। ओया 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 ला मोबाइल हक देहलस। ना ना ओकर रिचार्ज खत्म बा हम जान गइनी। ए खाली हमरो लगा उ फोन कइले रहले त नंबर एगो हम सेव कइले बा नु लगाओ ना का जने लग जाओ। कौन 97 700 बिहार से बिहार से 99 900 झारखंड से झारखंड से 97 700 बिहार से अच्छा 99 900 झारखंड से खंड से लगाओ अपना ले अब पहमंड लग से। जाई। अड़वल से उठाइए ना उठाइए ना सुदर्शन में ढुकाइए ना। फोर व्हीलर में हेलो हेलो हाँ हेलो के बोलतनी चिंजा के हमर राजे जी बोलतनी ना तो तार प्रजा जी बोलते नहीं कहे गिरे लक्ष्मी। ए जी राउर गोर छुके हम गोल लागतनी अरे चिरंजीवी भवा गोड़ पहुंचल बा का तरह जोरी काई राजा जी का हो रोवा जहिया से बाहर गोइल बनी हाँ साफ हमरा के भुलाई गइल बनी ना हो। ए राजा जी हाँ हम तो घर से तंग हो गइल बनी। का हो गइल बा का हो गइल बा का हो गइल बा हाँ राउर एगो भाई बाड़े ना हाँ वो प्योर मोह हो गइल बड़े। भाई के बात हटाओ लइकन के बात चुप बताओ। चुप ना कहे भाई जाना। मौघ ए राजा जी हाँ रोवा तो कहने की छठ में आए हाँ तब रोवा ना आईनी। हाँ ए राजा जी का हो अब ठंडा के मौसम बा हाँ जस जस भोर में ठंडा लागत न हाँ हमर देख के रोवा खार हो जाता ई राजा जी। और का होता और का होता मोबाइल में मुंह पाइल में बोलो ए राजा जी हाँ रोवा बिना तो हमर कमरो नहीं खे गरमा कमर नहीं खे गरमात ना तले पाती के गरमावो। मीठ बोलो ए राजा जी हाँ हमरा के घर में छोड़ के हाँ और रोवा झरिया बनी बैग हमरा के घर में छोड़ के हाँ और रोवा झरिया बनी बानी ए राजा जी हाँ भले रोवा करिया बनी बानी बाकी दिल के भीतरिया बनी। हाँ हाँ ये जो सुदर्शन भैया थमले हमार अड़िया बानी अरिया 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 बैठल बानी अरिया बानी वे कहत लोग सुदर्शन भैया अरिया बानी अरिया बानी तरिया में ब्यास अरियन बैठल है बीच में बैठल। नया गीत खिया रे ठिठुरा तबानी जा चारे बलाम हो ऐसे में लौके नहीं दोसर अलाम हो। ऐसे में लौके नहीं
यही में गबर भैया बानी पुरस्कार दिल बानी बाबू हमारा भैया। पुलिस भैया 500 रुपया के पुरस्कार हमारा के 500 रिमझिम के पूरा मंडली के 500 दिले बानी बाबा हमने के नया मेटर गाई ले जा सुदर्शन भैया दाल बीरा भात हमके फैन बनाई ले जा दाल में के भात में भात दाल में के भात में झाटी में औसो के विंटर में इनर भी औसो के विंटर में इनर भी फेल बा रिस्की भाई कोहर शीतला हर के बरत बरी खेलता कोहर शीतला हर के बरत बरी खेलता रिफ्यूजी तो गोला हमरा रवि जी सेना नायक हमें जेने चले ले उन्हें 10-20 आदमी के लेके चले हैं? बाट चारम पर होत नहीं खनारा आजा नए राजा करे रजाई तोहरा रहते करी पवन पवन करा आजा नए राजा करे रजाई दुबारा रोक जा ए परिवार के श्रद्धा देखी गोबर भाई हमार कहतनी कि हम चाहतनी कि पूरा यूट्यूब वाला लोग कहे को कह के मंच पर आवे अब माला दे के स्वागत करो तहनिए से शुरू हो जावाई धन है परिवार रमेश्वर चचा रहुआ उस परिवार जिला में हम ना देखल बा गोबर भैया हम यही जिला कहें लेकिन इतना मनगर परिवार माला लेत रही माला बा हाँ, नीमा आ नीमन से डली हलो नीमन से लिख के जन गीत गौनी है पूरे परिवार के लोग आई रहल ह और तू आवा भैया आई गोबर भैया राकेश आओ भाई है हमने के आवो अब लेके दे दिया ब्याह जी के बाद में बन रह जा लेके बगली में मत धरी हलो देरी मत करो लोग आ जा लोग एक है को कह के सब जना आ जाए। सब जना लेके दे दो लोग म्यूजिक बाजे हमरो से माला ले लत धन है परिवार गोबर भैया जाए अभी प्रोग्राम कब जवाब केहू ना दियो आई आई गोबर भैया असली कलकार है बड़े आई हमरा देवेंद्र भैया के गांव हर निकल गए नहीं रौरा यूट्यूब पर हलो हो ए रवि आवा सबका के लेके तू आ जा
चलो लगो का बा हमरा सुजीत भैया 500 रुपया पुरस्कार हमरा के अब 500 रिमझिम के पुरस्कार दिले बानी हमनियो के दे सबसे पलंग पर हो सुतिला अकेला ए भगिना हमें भगिना जी पुरस्कार दिले बानी नारायण जी बना के रखे रहो सब सबसे पलंग पर हम सुतिले अकेला तोहरो जुदाई होल चल तू खबरी दे तोहरो जुदाई होल चल खबरी दे सोनू संग दिल कह तानी छोड़ के सारा आ जाने करे रजाई तू घर सोनू संग दिल छोड़ आ जाने करे रजाई तोहरा रहते करी कवन कवन करा अब केहू वंचित नहीं है नु स्वागत से सबकर स्वागत हो गई नु के दे फुचकी भइला नाक देखा पर नाक माला रवि नाक देखा गबर भैया माला दे रवि के आव ले लो नाक देखा पर पहले फोटो खींचा उतारे हो गई हम 3 बज गई का उड़ान बोला तो उड़ान बोलल जा पाँच